सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केऊं, एक धायोड़ो किसान घर में आगो दिया पाछो पड़े और एक गरीब किसान, तो गरीब किसान किकर घर चलावे, वन में जावे और लकड़ियां लावे, नित रोज बेचे, बेटी रो किकर ब्याह मांडे। तो वो धायोड़ो किसान ने रीस आवे रे, हेंग गांव आपां रे लेण देण करे और ओ आपां रे घर रुपया टका लेवण आवे कोनी, पण इना पया रुपया टका आपां रे चोरी करावणी है। तो वो धायोड़ो किसान चोरी करवाड़े और हेंग पया टका आपरे घर लान मेल देवे। तो पाछो कई करे, वो किसान लई जान 5 रुपया उधारा लेन आवे विन कनू, तो वो ब्याज रो ब्याज जोड़े, ब्याज रो ब्याज जोड़े, जन भगवान विन में कई साथ में करे और किकर कीड़ा री कुंड में नाखे। जिनी बात केऊं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो भगवान खुद आप आ निवेड़ो करन जावे। जिनी बात केऊं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो हमें मैं बात हरू करूं। तो वो एक शहर हो, एक शहर हो, वो शहर मायने दो किसान रेवे। तो किसान केड़ा रेवे? वो एक तो धायोड़ो किसान, तो घरे दुकान वे जन हेंग सेठ जी बाजे ही है वो। तो वो काई करे, लेण देण पूरा गांव में करे। जिनने रुपयो देवे 5 रुपयो, उनो पाछो ब्याज रो ब्याज जोड़े। और वो ब्याज रो ब्याज करो कोनी, गरीब देतो हीदो दोरो वे, तो ब्याज रो ब्याज किकर देवे? तो वो बिने, वो तो नित रोज ओई धंधो करे। एक गरीब किसान जको वो इत्तो सतमा चालणियो, वो जको लावे लकड़ियां, एने लावे ने बेचे, लावे ने बेचे। तो घरवाली ने 2 रुपया लान देवे वो। रुपयो उपाड़े, रुपयो बचावे। तो वो किसान जको बिनो कई नेम है, सुबह उठे, हिनान हंपड़ा कर, एने रोजीना दिया बत्ती कर, भगवान रो नाम वो छोड़े को। थामा केवे के भाई तू एड़ो कई है जो तू रोजीना रात दिन राम रटे, थने कई भगवान मिल जी? तो वो अलग तो ही घणा ही बैठा। जन कई कियो के भाई मारे तो मारा भगवान साथ में है। तो के थारू हाची कमाई तो वी कोनी। एने फिरे अड़नो फिरे, राम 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 जी हरी बेड़ा पार करी, राम जी हरी बेड़ा पार करी। कणी तो तू कमावण ने जावे, कणी लकड़ियां बाड़न जावे, कणी तू जावे ही कोनी। थारे भगवान किकर बेड़ा पार? कुण केवे? वो हईर कहाई ना। तो कियो भाई चिंता मती करो, ओ भगवान राखणियो है। भगवान नी राखी तो हारे री बात कोनी। मन तो मारो भगवान मारे बेड़ा पार करी। एन मारो अंशो केवे, मारो जीव केवे मयूं। वो किसान यूं बता। वो तो आप रोजीना जावे, वो लकड़ियां लियावे। तो वो बिन बेटो 15 बर रो। वो बेटो कियो पिताजी, हेवे नर तो करे घर। तो था एक तो एकला हो, हाली लकड़ियां नी लाई, थोड़ी घणी मैं ही लाऊं। बेचूं न आपा टाबर हलावां। तो गरीब किसान री तो हारो बतो है। तो कियो बेटा थू हाल टाबर है। के नी, नी, टाबर छो है तो भाई, मायत बाप ही आपां ने हगळो धंधो बतावे के ओ यूं धंधो करनो, यूं करनो। ये कोई माडे होशियार थोड़ी है हूँ पिताजी मैं। तो कियो तू हाल बो कर भाई। तो वो बोई रोजीना हाथे जावे न करे, तो वो होच कितो है मानखा ने। खन्ने पयो वे तो दुखी, माथे एगो वे तो दुखी, माथे वे तो काई केवे नींद नी आवे रे, अपार माथे पयो पड़ियो, उतारनो है। तोई वो दुखी, माथे पयो वे तोई। एन हल्लो पयो होगो वे नी, तोई मानखो दुखी। के भाई इतो रुपयो है ना, आनी है चोरी है जाला, आनी है कोई खा जाला, कि मैं रुल जाला, तोई मानखो दुखी। मोटी बेटी हैगी वे नी, तोई मानखो, वो किसान दुखी भी नी, मोटी लड़की वे। तो वो कह रे, भला भगवान, आपा टबारो दोरो चलावा। पण बिन इने ठा कोनी के भी मारी लुगाई भेळा करे। बिने कहियो को, वो चिंता करे, रात दिन नींद नी लेवे। के भाई, अपारी बाई मोटी हैगी, एन बाई रो रिश्तो केवूं करां। तो बा घराली पत्नी बोली, ओ पतिव्रता, कई चिंता करो? के क्यों? के थे होच क्यों करो? थे 2 रुपया बाट लावता, रुपयो खर्च करती, एन रुपयो मैं भेळो करियो। आची तर ब्याव मांडो, आचो होच। तो गांव रे मांय बू पहला काई के हवा महीना रो हवो कढ़ावता ने मेलता, पण ठाई जे खुद नी। पुराने टेम री बात है कि भाई हवा महीना पहला मेला ने हवो, तो बावड़ा आप घर तैयारी होरी करी। तो भाई चर्चा चाले, बो जा किसान, एन आपरी बाई री हगई करना आय। पाछो आन हवा हवा कढ़ावे। एने बू बिने धायड़ा किसान ने ठा पड़ी, सेठ जी बणेड़ा ने। कियो रे हेंग शहर गांव आपां रे कोनी लीजे, लेण देण करे। आपां पइयो रिपियो रो रिपियो जोड़ां न ब्याज रो ब्याज लेवां। ओ एड़ो केड़ो किसान है? आपां रे तो आने हाथ ही नी मांडे आगे। अन इवी नी के रिपियो पइयो टको देवो। उणने रीस आई तो बाई के भाई ब्याव मांडे लड़की रो। अन इण कने इत्ता पइया कठूं? मारे मांई हासा वे, जणा इण घर में चोरी करूं। अन जितो कितो माल धन वे, इण कनूं मारे घर मंगाई लूं। पछे वो मारे घर आपे मांगणे वास्ते। पण यूं नी जाणे के भगवान थारो हगळो कढाई दे। पाछो थारे कने रिपियो राखे को। नैनी बाई रो मायरो भगवान नी भरने आयो कृष्ण भगवान। तो सत माथे चालणे रो भगवान साथ देवे। वो सत माथे चालणियो। तो है गांव में भाई हमें चर्चा हुई रे के फलाणा फलाणा किसान री बाई रो ब्याव करी। तो जणो जणो राजी हियो। के भाई ओ आपां रे आधी री अड़त आवे। है के आधी रात आएगी ने हेलो पाड़ दियो नी। तो किसान नटणियो कोनी। एड़ो किसान तो पूरा शहर में देख्यो को। दुख में आडो आवे, सुख में आडो आवे। जे कोई दुख रो काम हेगो वे नी, खेत खळा रो तो ही आपां ने हारो दे जेड़ो है। इणी बाई परणीजी नी, जण कोई के हथळावां में देवां, कोई के भाई इने गाबा छीड़ा ले जावां, कोई के हारो देवां। है गांव राजी बू। पण वो हल्लो धनवंती सेठ जो वो बड़ो दुखी बिण माथे। है के इतो गांव राजी वे न आवे जो बिणी बिणी चर्चा करे। अन के बाई ने परणावां। तो बू बे कियो हवा हवा कढावां, जिते काई करियो के दिन बदियो। दो आपरे आगे मुनीम रेवे। बे मुनीम बू काई थेट थेट चोरियां करता। बे चोरियां करता बू लास्ट बीने एड़ा सबक मिलिया वाने। तो हर कणे तो बू हो तो हाउकार रा। एक दिन चोर रो आवी है। तो बे दो चोर पकड़ीज्या, वाने ठोकिया घणा। जठा पछे बे चोरी छोड़ दे। बे चोर रेवे बिण आगे, सेठ जी रे आगे। तो कियो हुणो रे, के हाँ, के थाने मैं इतनी पगार देऊं, 5 रुपया भत्ता दे देऊं। थे इण किसान रे घर चोरी करनी है। किसान तो मैं ही हूँ, किसान बो ही है। पण पइयो टको लेवण वास्ते मारे कने आवे कोनी, पूरो शहर आवे। एड़ो केड़ो धायोड़ो है के जितो कितो इण घर में पइयो टको वे नी, हेंग हुड़न ले ना। वो मते मारे कने आई पइया मांगने, अने ब्याज रो ब्याज इण कनूं लेऊं के। जणा मने जक पड़ी। हमें वो यूं करे न कियो भाई मैं तो नी जावां। के क्यों? के क्यों काई, मने तो भगवान सबक सिखाए। चोरी रो माल मोरी में। मैं तो चोरी करां कोनी, मारी तो चामड़ी हाल ऊंची आयोड़ी पड़ी है, मोरे मिटी कोनी। जणा थाणा ज्ञान रिया। के चामड़ी आवो चाहे मती आवो, थाने अठे चोरी करणी। भली पत दूजा के मती करजो। तो कियो मैं चोरी करां तो 5 रुपया थां कन लां कोनी। बा चोरी थाण माथे ज रेई। थे मेलो। मैं चोरी कर लावां। थे चोरी करवाड़ो जो थाण माथे रेई, मार माथे क्यों रेई? के छोरे तो मार थापण रेई तो करी तो थाने बो होच को। मैं मारी जाऊं। तो वो आपरे दोनों ही रात रा दिन बदियो न बू 12-1 बजी, अन बिण किसान रे घरे जावे। तो आगे बू पइया कठे मेलती लाने, आला अलमारी में मेलती। अन बे दड़का दिएड़ा राखता ने आपां ने ठा ईज है नी। आला में मेल बे खाडा करेड़ा बाड़ में राखता। तो बू बिण मायने रिपिया, 2 रिपिया बे यूं करेड़ा भेळा बिण लुगाई रे पत्नी रा। एक खाडो राख्योड़ो झूंपड़ा में। तो बां चोरां हूं काई छाना है। के वो तुम्हें कहे नी कि हाउकारां रा ताळा, चोरां रा ताळा कोनी है। है कि हाउकारां रा तो है ताळा, चोरां रा ताळा है को। बे चोर बू बां ने नींद आईड़ी तो ऊंधळा रे टेम तो बारी वे मानखो बापड़ो। झूंपड़ा रे बू लारे बारी राखीड़ी एक मोटी। आगे बू माटी रा झूंपड़ा ही हता। बे चोर बू मांई बड़िया लारूं। बड़ चारूं मेर ध्यान करियो के कठे बारी है, कठे नी है। तो बू बे ध्यान कर ने एक आळो निंगे आयो। कियो इमे है जको है इमे। वो आळो तोड़ ने देखे ने खुला पया। वो हजड़े कोई थोड़ो घणो हल्को पातलो गहणो। तो बू बे तो हूँ तो हेंग लेगा। एक बढ़िया नोली बणाईड़ी, बणान बे तो बारी में कर निकळ, बूटी थारा कान। बे तो लान दे दिया किसान ने, सेठ ने। ओलो इता नी रिया। के कियो रे भला भगवान, जणा बेटी रो ब्याव मांडे। ओ इता रुपया लायो कठूं? तो बू दे 20 रुपया हता नी, तो करोड़ां जिता लागता आगे। पुराणे टेम रे मायने। तो बू लखपति भाजतो, के इतो रुपयो इण कने। पण बो बापड़ो आपरे केने के भाई मारे कने रुपयो पयो टको, बो तो बापड़ो फातरी कोनी। ना किने केवे, ना घमंड करे। हमें बू ले जान दिया ने कियो रे, हमें वो सुबह आपणे अठे कने आई, लेवण आई। पछे आपां पया देवां राजी राजी। पछे ब्याज रो ब्याज जोड़ां। हमें बू वे तो आपरे काई करे, दिन उगन उठिया दोई जणी लुगाई। आडो खोले न धके बारी पड़ी खुली। आला रे माथे निजर पड़ी न के अभी लुगाई ने ठा पड़गी रे, अपर तो चोरी हेगी। बा लुगाई डाडी एकदम लटिया तोड़िया, माथा फोड़िया न बो किसान आयो दौड़ी दौड़ी, अरे यो काई, कोई हाप खायगो, हळी टोक, बिच्छू कां टोक। यो काई थारे? कियो पतिव्रता, मारो काळजो काढ़ लियो। तो वो धणी लाई हमजियो कोनी। के थारा काळजो कुण चीरियो ने कुण काढ़ियो? अरे पतिव्रता, थे हमजिया कोनी हाल ताई तो, थे हो भगवान रो जीव। अपर घर मूं चोरी है। अरे करी कुण? के हमें करणी मने ठा कोनी। अपर चोरी है। तो बा लड़की बू आई मांई आन देखे न की री, हाँ बात हाची। लड़को ही उठ न आयो। लड़को हमजणो बू इतो, कियो पिताजी चिंता मती करो, थे होच मती करो, हेवे नर तो करे घर। एने मैं हमें थाने 15, 16, 17 बर रो हेगो, थाने कमान लाऊं, एने थारे भाई रो ब्याव रचाऊं, मारी बेन रो। थे चिंता मती करो, यूं तो थे गेला ही जावो, थे मर जावो जणा भाई मानखो ही नी तो पइया रो काई। एने मानखो वे जणा पइया ही जे। हमेशा ज्ञान राखणो के आ देह है जको पइया ही जे है। ने पइया वे, पइयो कोई बटीड़ खावे, पइयो कोई भेळा थोड़ी बळे। थे पिताजी चिंता मती। वो लड़को इतो हमजणो तो बाप रो थोड़ो जीव थाले बैठो। तो बिन माँ ने कियो, ए माताजी, थे चिंता मती करो। तो कियो बेटा, है गांव में हसी। तो कहणी के कहणी काई, आपां तो आज हवा कढ़ावता। ने है गांव में हाको कर दियो रे, बाई रो ब्याव, बाई रो ब्याव। तो बा लड़की होशियार, को माताजी, जगत रे मांई हवा धके हिरके। पइया वे खने तो पनीजे, नी पइया वे तो पनावणी हारे कोनी है। थे माताजी चिंता मती करो। जद बे धणी लुगाई बू दोनों बिन टाबरां गळे चिपाया। कियो रे, आपां इता बूढ़ा, आपां में अकल कोनी। पण बिचिया किता हमजणा आपणा। आपरी बेटी हमजणी, बेटो हमजणो। जण के बेटो मोटो वे जण तो आवे बाप ने हारो। बेटी मोटी आवे जण माँ ने। बेटी मोटी वे जण माँ ने हारो आवे। काम धंधा रो हर दुख पीड़ रो। तो काई कियो के वा जण बात बा यो तो करन बैठा। हैं गांव में ठा पड़ी चोरी हेगी रे, चोरी हेगी, तो वो सेठ है नी वो, बे ही उठे पधारिया। तो बाणू चोरी छानी कोनी। तो कियो रे भाई थारे खोटो है। पण हमें तू चिंता मती कर भाई। चिंता क्यों करे, मारे कनूं पइया ले जे। तो वो राजी हुयो रे के हमें आपां लावणी नी चावता। पण हमें आपां बाई रो ब्याव मांड जको तो भाई हमें तारीखां माथे तो करनो पड़ी। एन आपां हेंग गांव में हाको कर दियो। तो वो कियो भाई थू 5 रुपया ले जाए ने मैं किनी कूं कोनी। ए तू मारे कनूं आन ले। बे आया उठे केवूं ने चौड़ा पड़ने। तो कियो वा की कोनी। हमें वो लड़को काई कियो, पिता चिंता मती करो, मैं ब्याज हमें थाने पइयो दे। तो बिने लड़का ने ठा कोनी रे, मारा पिताजी कनूं ब्याज रो ब्याज ले। बिने ठा कोनी बच्चा ने लईने। तो कियो मैं जाऊं बारे, इतना दिन आपां अठे लकड़ियां लाया ने बेचिया, बाई रो ब्याव करन मैं बारे जाऊं, तो चिंता मती करो। तो वो 5 रुपया लेन आयगा, एन ब्याव मांड, ब्याव मांड, आछी तरह बाई ने हीख दी, तो हेंग गांव साथ दियो। कोई गाबा, कोई चीड़ा, कोई हथलावा, तो हथलावा आगे काई हा? थोड़ा घणा हथलावा देवता, तो बे घणा ही हा। तो आछे तरह बू डंक डायजो दे, ए लड़की ने हीख दे। लड़की तो आपरे हारे गी परी। हमें लड़का रे लिगन लागी। कियो पिताजी मैं बारे जाऊं, माथे आळो पइयो उतार दूं जक। तो कियो बेटा, तू 15-20 बर रो है। तो पिताजी, नागड़ियो धन। की डर कोनी, जकी बात है के मैं बेटो हूँ। इनो थाने काई डर है? हमारी बेटी वे नी, तो डर है। मारो की चिंता मती करो। तो बेटो तो कमावण वास्ते जलमे। थे मने ना मती दो, हंसी खुशी हूँ दोई जणा मने हीख दे। तो कियो जा बेटा, बा माँ हमजणी, कियो ए टाबरा बाप भी रहता ना, पर ना नी देणो। अंत पंती कमाई, तो अपणे जीव खुश है कि भाई बेटो आपरे पगां माथे खड़ो होगो। हमें बू बिन रवाने करियो लड़का ने। बा माँ गुड़ री डली दीवी, दही रो गुटको लिरवाड़ियो, ए रवाने करे। तो बू एक दो दोस्त हाथे भळे, वो तो जान बढ़िया देखे वे, तो बारे जान दुकान माथे रे, दुकान माथे रे, बू अच्छा पइया कमाया। आपरा दोस्त आया, जका रे हाथे बू बे 5 रुपया, एन 5 रुपया रो ब्याज, एन घर खर्चा रा थोड़ा घणा हाथे पइया मेल, के भाई मारे पिताजी ने दे दीजो, मारे पिताजी दुखी है। है के म्हारे पिताजी दुखी है। जान बिण किसान ने पइया दे सेठ जी ने, जणा म्हारे पिताजी ने हा आई। जिते म्हारे पिताजी ने हा नी आवे। तो बो मेलिया ने बो दोस्त आन सीधो बो आपरे माँ ने बाप ने भी झिलाई दे लड़का रे। के भाई आपरो बेटो ए 5 रुपया, ओ ब्याज, अन ए पइया थारे घर वास्ते। अन म्हारे माँ रो बाप रो जीव खुश हुयो। अन बू एकदम हिम्मत बंद है, एकदम पहला तो हिम्मत टूट गई कि अरे ओ कद उतारां, कद लान देवां, कद एकदम भेळो करां। हमें बो काई करियो, कोड लागो देवणो। आपरे कने पइया हुवे कुण हुणे? बिने लागो कोड। कियो जाऊं हटके कणा पइया माथा आळा आया करूं के। अन देन हूँ राजी राजी। अन बू बोले सीधो बी सेठ रे घरे जातो। बो किसान, हमें दुकान घाली, सेठ हीज कां आपां। उठे गयो न बो बैठो। कियो रे, ओ भळे कोई पइया लेवण आयो है? हैं के भळे पइया आया, हाल ते 4-6 महीने हिया कोनी। अन भळे पइया लेवण वास्ते आय। अन राजी हियो। आओ, आओ किसान कठनूं आया, आओ, आओ कठनूं आया। नाम जगदीश बिणो। आओ जगदीश भाई तू कठनूं? तो कियो आपरा पइया देवण आयो। कुलबे पइया लेगो न कुलबे देऊं। हैं, के भाई आओ जण थारो धन्यवाद है। अन मन में विचार करियो रे, 6 महीने पइया देयो। जण मने काई पड़ता खाई। 6 महीना तो आवे थोड़ो ब्याज, 12 महीना राखे जण तो भळे हल्लो आवे। अन 6 महीना पइया तो आवे थोड़ाक। पण इने मैं माथे बांध जड़ू हूँ, 5 रुपया ही ले लेऊं। अन भळे पाछा लिख। देखो कितो नकटो है। हमें बू तो काई करियो के जान बैठ गो, कियो आप लाओ किताब कॉपी बारे। देखो भाई म्हारो ब्याज देऊं थाने, अन ए थारा पइया लेवो। तो के थारे कने इतना पइया कठूं आया भाई? बोल। के भाई म्हारो लड़को बारे रेवे। जणा ए पइया कमाऊं, जणा लान देऊं के। ई पइया देणा होरा थोड़ी, पइया बापड़ी बात कोनी के। कुण के? बो लड़को के, बो किसान केवे। तो बो तो आपरे पेन कॉपी लियो, बोले अनपढ़। तो कियो ठोड़ ठोड़ अंगूठा दे दो भाई, थाने आया कर रे। हैं के ठोड़ ठोड़ अंगूठा कर दो और आया कर। तो बो तो आप ठोड़ ठोड़ अंगूठा दे दिया, बोले आप जरा जानिया। दुनिया में भाई जाळ जो छानो है कोनी। एड़ो जाळ फैलायो बो तो, जको अंगूठा करा, अन पाछा लिखिया के भाई आगला ही मांगू, अन ओ किसान पाछो 7 रुपया लेवण वास्ते आयो, बिण में लिख दिया। अन बो पानो बणावे, तो कियो माई रोटी बण गई, रोटी जीमो आप। आपरा पइया मैं आया कर दिया, 20 रेता थाने पानो दे दूं आया एड़ा रा। अन आप रोटी जीम। तो भोले भाले बू बोले, ये आपरे कह भोले बामण गाय खावे, हमें खावे तो राम दवाई। जिकी बात है। तो बू तो बिने कियो मैं रोटी जीम न आयो। के नी, नी, म्हारे घर एड़न भूखा नी मेलूं। बोले, ये आप जेड़ो जाण मैं रोटी जीमन गी परो। हाथे मुनीमा ने मेल दिया। तो बा घराली लुगाई इतनी हकरी शरीफ। बा बापड़ी कोनी एड़ी। पण बो धणी तो दे भट्टी में जड़ो। हमें बू आपरे पूठ रोटी जिमाई दी आछी तरे, जिते बो तो आपरे कागज लिख दियो। कियो हाल आगले ही मांगू, ए 7 रुपया भळे लेवण वास्ते आय। ओ जगदीश रो माई नाव, जगदीश साइन कर दिया, अन ओ पानो हाथ में झिलाई। हमें लेन बू तो घरे गियो राजी राजी आपरे। घरे राजी राजी गियो, न हमें बेटो तो बारे रेवीजे। अड़ने काई करियो के 4-6 महीना हिया। अन बा दो आगे रेवे जकां ने मेलिया बुलावने। के भाई किसान जान के म्हारा पइया दे। अठे बुलान। तो उठे केवूं पइया रो कटे के थूं कीमत कह जो अठे बुलान लिया। जान कियो भाई थने म्हारा सेठ जी। हैं के म्हारा सेठ जी बुलावे। बो आयो। बो आयो, बो राजी राजी आयो के भळे काई कहे आपां ने। आन बैठो न कियो भाई म्हारा रुपया पइया टका दे। है न, मन में विचार करियो रे भला भगवान, मैं तो पइया दे दिया ब्याज हमेत। अन ब्याज रो ब्याज जोड़ियो, जको दियो घरे पइयो टको राख्यो कोनी टाबरां वास्ते। अन ओ भळे पइया कह रा, तो कियो आ री डायरी, थारे कने पानो जको लावो, तो पानो ले लेन आयो घरे, तो बीं में लिखेड़ा 7 रुपया दिएड़ा। हमें बो करे तो काई करे? हमें बो सेठ काई के मैं गांव ने भेळो करूं। है के गांव ने भेळो करूं, के गांव ने भेळो करूं। तो के भाई कर दे भाई, हमें म्हारी मजबूरी है। तो बू हमें गांव ने भेळो करे, पण गांव रा ठा है के ओ खरीको है किसान। पण हमें करे काई, बे लिखेड़े जणा कह नी हो तो बकिया एक लिखिया। बो बतावे न कियो रे वास्ता में ओई सही न ओई हाचो, पण हमें करां काई? कियो झूठो न कियो हाचो? कियो भाई किसान थारा जगदीश पइया लिखेड़ा थारे लेगोड़ा। आगले ही मांगे, नहीं मांगे। बिनो मुंडो उतर रे आंहू पड़े टपक टपक। कियो रे, हमें म्हारो कोई गवाही देवणी कोनी, हमें करूँ तो काई करूँ? हमें मने तो हगळे अड़ने बोले पे लिखेड़ देने तो हाची ज केवे। एने ओ म्हारे माई जाळ कर रे। बो हमें घणो केवे के मैं रोटी जीमने गियो, ओ लारे यूं कर दियो, पण तोई माने कोनी लोग दुनिया। तो काई कियो वो सेठ, कियो रात भर छूट देऊं, सुबह तू कोई गवाही आवे जकन लिए जे। जण थारे साची है जी, नी मैं तो हाच माच पइया मांगू। तो रात भर छूट दे। दिन उगो न बू हगई बो पाछो गांव घेर भेळो करे। अड़ने बू भगवान गिरधारी नांव रो बणन आयो, भगवान किशन भगवान। बो सेठ जी बणन आवे गवाही देवण वास्ते, केनी बिन किसान री। बो बू काई करे के उठू आवे। आन बो सीधो बिन किसान रे घरे गियो। किसान रे घरे जान कियो, भाई तू नींद में के जागतो? के भाई कोई नींद आवे न कोई जागतो, मैं बड़ो दुखी हूँ। के क्यों दुखी है? के क्यों काई दुखी हूँ, म्हारा पया दियोड़ा ब्याज रा ब्याज ले लिया, एन 7 रुपया पर मात्र लिख म्हारो बच्यो है, एन मैं करूँ तो काई करूँ? के चिंता मती करो, थारो बेटो रेवे म्हारे दुकान माथी ज। बे मने काई कियो, थारो बेटो कियो के भाई ले जा, म्हारे पिताजी ने पया दे दीजो। मांगे जकर आया खाता कराय। हैं के मांगे जकर आया खाता कराय दीजो। तो फिर किसान ने ठा नी के भगवान बणेड़ो न आयो गिरधारी नांव रो। किसान तो हरदम राम जी रो नाम लेवे, राम जी हरी न राम जी हरी न करजे बेड़ा पार न, वो तो कई नाम ले हतरे बू। अमे वो नाम ले जन भगवान तो साथ में बिने। अमे बू वो भगवान बणोड़ो गिरधारी नाम रो, वो किसान, एने सीधा उठाय, अने मानखो बैठो पूरो शहर रो, कियो रे आस निवेड़ो है, कुण इनी गवाही दे किसान री लाई, गरीब किसान री। एने सेठ जी पया ले ब्याज, हमें ब्याज रो ब्याज। इने घर बेके नी, तो इन दिरीजे कोनी। पण जमी, जगह, खेत है, थे गडने मेल ले। तो ही आया हुए कोनी। हमें बू बे बैठा मानखो न, बो हाथे सेठ बणोड़ो, फूटरो घड़ी देखे जड़ो, रिपिया रो बैंक घालेड़ो। एन बोई बुने हाथे जान बैठे। मानखो हेंग देखे के किसान एड़ो न ओ घड़ी देखे जड़ो भगवान रो रूप नो हाथे है कुण? के भाई म्हारे सेठ जी है। हैं के सेठ जी है, म्हारे लड़का रे सेठ है। म्हारो लड़को अण कनी रेवे। म्हारो लड़को पया मेलिया। ले भाई ला सेठ, थार खातो ला बारे, किता पया जो थार ब्याज रे ब्याज देऊं। कुण केवे? वो किसान केवे। एन वो केवाड़े हाथे किसान, वो बणोड़ो जको गिरधारी नाम रो। हमें बू मानखो बैठो न के रे, ओ किसान रो बेटो इतो पयो कमावे। एन सेठ जी खुद घरे देवण वास्ते आवे। वास्ता रे मायने भाई इनो टाबर हकरो कमावे पयो। हमें बू वो तो पन्ना न डायरियां न हेंग धके लान मेली। हिसाब कुण करे? बो गिरधारी। कियो थारे हिसाब करूँ, मेल भाई अड़ला। तो पन्नो बोई लियो, बिन माई लिखियोड़ो न बू, 7 रुपया बोई पन्नो लेन आय। बुने भगवान पन्ना रे माई लिखाया बू आया हगला दे दिया, ब्याज रो ब्याज ले लियो। एन ओ सेठ जी बड़ा झूठा है। बो बू देख्यो न हगला मानखा ने पानो बतायो, देखो ब्याज रो ब्याज दे दियो। इने बही खाता रे माई लिखेड़ा। इने ओ बापड़ो ब्याज रो ब्याज दियो न भले इने तले के पयो दे, पयो दे, देवे कटू। हमें थाने मैं बात बताऊं, एवे जड़ी क्या बताऊं के होनो, गहणो, पयो, टको, रिप्यो, रिप्यो जोड़ो नी। जको सब इन किसान कने। कुण के? वो गिरधारी के। तो सेठ जी बोले, म्हारे कने कटू आयो? कियो थे म्हारे कने बैठ रो। अलमारी में जाओ, अलमारी खोल, ए जका पया और होनो गहणो है जको लान आगे मेलो। तो भगवान काई छाने बू। एने बू सेठ जी धूजण लागो रे, भला भगवान, ओ बड़ा अंदर न्याव करणी कुण आयो है? ओ बाणियो हाचो आयो। के भाई मने पड़े दिष्टि। कुण के? वो तो भगवान खुद आ। मन दिष्टि पड़े, आपने ठा पड़े। लान म्हारा आगे मेलो। तो बिन किसान रा बू पया न बे सिक्का न भेळा करेड़ा ने। बा पोटली, वो होजड़ो हल्को पतलो गहणो। बा हेजी पोटली लान आगे मेल। एन वो देखी के वो किसान कियो, आ तो म्हारी है पोटली। ओ पयो टको म्हारो है। जण कियो आ चोरी करी कुण? ए आगे दो मुनीम रह जका। चोरी करवाड़ी है सेठ जी थे। हमें सेठ जी धूजे बैठा बैठा। कितो कितो ब्याज ब्याज लोग दुनिया में लियो के। तो हाथ जोड़न कियो मने ओपन मती करो। मैं घणो ही ब्याज रो ब्याज लियो। तो ब्याज रो ब्याज लियो नी तो कीड़ा री कुंड में थे पड़ो, थारा बेटा पो आई छोड़ो ने। थाई पड़िया उठे कीड़ा थाने चूंटी, थे लेवो तो थाणे माथे रे। हमें वो भगवान है बीने सबक सिखावे। तो कियो ए गिरधारी, आपने 100 ही गुना माफ है। एन ओ पइयो टको तो मने मारे ब्याज रो ब्याज दे दियो, ए मैं झूठा लिखिया, और हाका मती करो। वो कान में जा जान खने केवे तो भगवान बणोड़ो। एन ओपन करने हरू हुया। बा पाछी नोली रिपिया री दी बिन किसान ने। बे 7 रुपया किसान रे खने रिया, 5 रुपया ब्याज रो ब्याज, हाँ, सीधो ब्याज दिरो, वो ऊपरलो ब्याज पाछो दिरायो। एन जिकने खनो ब्याज रो ब्याज लियो नी, बिने सगळा रुपया पाछा दिराया। एन अधर न्याव करियो बो गिरधारी नाव रो। एन अधर न्याव करा, एन वे सेठ जी ने काई कियो कि भाई इने सजा देवो। हेंग गांव रा रिपिया दुनिया, हेंग दुनिया कने वे, तो सीधो ब्याज दुनिया में जोड़े, ब्याज रे ब्याज भळे कठी हुणिया। कुण केवे? वो गिरधारी। हमें बू केवा, एन कियो के थाने माने थकरो, ने गांव बारले पाड़े काढ, ने अंदर कोटड़ी में नांग दो। तो हाथ जोड़िया, कियो 100 ही गुना माफ है, हंसो रे जीवतो, जिते किन कोनी लूं को। ब्याज रो ब्याज लूं कोई देऊं कोई लेऊं। ले जाई तो हजी थोड़ो घणो आपरो काम हराई ले, मने पाछा लान दे। आज मैं एड़ो धंधो कदी करूँ को। तो वो किसान, वो गिरधारी घरे जावे। घरे जावे बू न में किसान कियो हलो घर रोटी जीमो आछी तरह। कियो भाई मैं हूँ सेठ जी, मारे जी मोड़ो, एन मैं रोटी जीमू को। मैं तो भाई मने धके मुनि उडीके, थारो लड़को ही उडीके। ए पइया टका जेल, थार हात पीढ़ी धन नी निटेला। तो काई कियो के थाने धन्यवाद है, मारी इज्जत राख दी। ने धणी लुगाई तो मैं मुंडो बताओ जड़ हाको। मारी इज्जत कितनी जाती, एने मारो कितो भूंडो लागतो। ए भगवान थाणो भलो करजो। वो लड़को, वो किसान यूं के, मांई आवे आप लुगाई कने। लुगाई जको बू मांई हुती, ताव छड़ेड़ो हाथू ताव हाथे। कियो रे मार धणी री इज्जत जाप रही, भूंडो लाग। एन मार धणी कठू देई भला इतना रुपया ब्याज रो ब्याज। धके जावे एन पइया री बा नोली खन्ने मेली। देखी न के लुगाई राजी हुई। ए भला भगवान, ए रुपया कठू आया? ए तो अपारा है। ते के वो हगी किसान है नी, वो चोरी करे अपारे घर में। वो सेठ अपारे घर में चोरी करे। एन वो पइया ले न जित्ती कित्ती अपारी इज्जत वो खराब करी। एन पइया रो पइया लेवणो हरू यो बो। जित्ते एक सेठ जी आया, बे अधर न्याव करा। लुगाई बोली, कियो पइया टका मेल दो, सेठ जी ने हेलो पाड़ो। रोटी जिमाओ। हेजी कीकर मेलो? अपारो लड़को सेठां रे आगे रेवे, तो सेठां ने पाछा लाओ। बारे आन गलो काढे बू बिन गिरधारी ने देखे न कठे गिरधारी। ये तो भगवान आ। बे तो अलोप, अलोप हेगा। तो नैनी बाई रो भगवान मायरो भरने आया नी। राधा, रुक्मण, किशन भगवान। ज्यूं तो बू आगे सतजुग रा पोरा हा। हमें तो कुण मायरा भरे? आगे भगवान मायरो भरने वास्ते आया, ज्यूं बू बिन सत राखियो। है ना, बू बिन लड़को आयो पाछो कमा खान। तो कियो भाई, वास्ता रे मायने आन लड़को पूछ्यो के पिताजी पइया दे दिया? के बेटा थारा सेठ जी आया। जको पइया चुकाई दिया। अपारे घर में चोरी करन लेगा। जको अपारे घर में पाछो पइयो टको आय। लड़को बोलियो, मारा सेठ जी तो आई कोनी। कुण कियो थाने? के भाई गिरधारी नाव रो। कियो थारो लड़को मारे आगे रेवे। तो कियो पिताजी बे भगवान आ। हैं के वास्तव में भगवान आ। तो बू बिने किसान रे मन रे में इतनी ठेस पहुंची, कियो वाह रे भगवान, वाह ओ भगवान, वास्तव में भगवान है तो भगवान। राम जी रो नाम मोटो है। तो हर धंधो करे तो बू भगवान रो नाम लेवे, बारे जावे तो भगवान रो नाम लेवे। कियो रे मारा दोस्त हरदम मने केवता, रोजीना केता के तू रोजीना भगवान रो नाम ले, थने काई भगवान बचाई, थने पइयो टको लान दे। तो वास्तव में भगवान मने पइयो टको लान दे, एने मारो अधर न्याव कर दियो। तो बू रात न दिन बो तो राम रटतो, एने बू बो सेठ जी मरिया, एने कीड़ा री कुंड है, इत्ता कीड़ा री कुंड में नाकिया, एन बू बाने चूंट चूंट कीड़ा खाया, एन ओ राजपदिया। सत माथे बेवे जकन तो भगवान साथ देवे, एन बिना सत माथे बेवे जकन भगवान बुरी हाल करे। तो बू इत्ता सेठ जी सत माथे बियो बो किसान, एन पइयो रो पइयो चुकायो, एन भगवान साथ। तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो।